प्रेमिका के आपसी बात बा। प्रेमी प्रेमिका के धोखा देले बा। प्रेमिका कहत बिया कि प्यार मोहब्बत कैली वो एगो सपना रहल, पछतावा होता, लेकिन एकर गम नहीं थे। गम हमके ये बात के बा कि तोरे जैसन बेवफा से भई। कहत का कहलस हमके गुनवा के जसुआ रोबा गईला हो हमके गुनवा के जसुआ कि हमके गुनवा के जसुआ रोबा देला हो प्यार हमरा से कई भुला देला हो गुनवा के जसुआ हमरा से लेकिन बिटिया माई के याद कर दिया जगत जननी के ऊ जननी के जौना जननी से आज यहाँ जन सैलाब उमड़ल बा। जौन माई हमके आपके इस दुनिया के जन्म दे क्षमा चाहूंगी मंच पे हमारे गुरुजी कंप्यूटर कवि जी जिनकी लेखनी बिरहा जगत से लेकर के भोजपुरी इंडस्ट्री तक गूंजती है। आप सम्मानित श्री कवि जी श्री प्यारेलाल यादव जी, गुरुजी आपको भी चरण स्पर्श है। जितने भी मंच पे हमारे गुरुजन बैठे, हमारे महानुभाव बैठे हैं, सबका अभिनंदन है, प्रणाम पहुंचे। आओ माट साहब। के संकेत कैलन वैसे ही जरूरी रहा वंदना से पहले दोन तर्ज गावल, लेकिन ये कहीं लिखल भी ना हो।
निमन चीज होला तो के मन सुना देला। वैसे भक्ति भजन का शुरुआत में स्तुति से ही हो रही है। कौनो